छत्तीसगढ़िया, झूम रो छत्तीसगढ़िया। ये साला चितरा मन ह पूरा बारी पताल लथा दिस थारा भाटा मन ला। थारा हो, तुमन टिप टिप तो मारो। ए ले दा। मर थारा, मर, मर। अरे रोगहा, ते काला मारथस रे? उसने टिप के हमन ला मारही, त तोला बने लगही रे निपोर। देख ना वो, थारा मन पूरा बारी पताल ला खा दिस अउ पूरा भाटा मन ला खा दिस, त नहीं मारहूं। हाँ, त का होगे? खान दे, कतक ला खा डरही? हैं? पूरा मनखे मन ह जंगल ला नाश कर दिस, एतिक ला नहीं खाही त कतिक ला खाही रे? खान दे। पूरा जंगल ला मनखे मन ह नाश कर डरिस। जीव जंतु मन कहाँ जाही? काला खाही? खान दे बेटा, खान दे, कुछु नहीं होवय। कतक ला खा डरही रे? मत मार बेटा, मत मार रे। ए दाई, ए बेंदरा तो मार दे वो। एकर तुला लाल हो गे। तोर गोठ ह ना मोला छट्ठी छवारी पीरा कस लगथे, ईमान से। अरे टूरा। ए कुंतीला, तैं? आई, धरिला तैं? देख भाई, सफा सफा नाम ले, नहीं ठीक नहीं होही। हाँ, तेहा त मार डारी खींचे हस, मोर नाम में सोझबाय नहीं कह सकस, शकुंतला कहिके। आई, बिन हाला जीपता दाई, चिपक जथे, त का होगे शकुंतला, तहूँ दाई, एकदम फुस ले रिसा जथस। हाँ, मोर जीभ में थारा हे हाड़ा, सीधा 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 जाही, छंडाय नहीं। अरे नाम लेवत लेवत छलन जथे। तहूँ हाँ। आई, का हो? तहूँ हाँ, आनी बानी गोठ करथस। आई, नाम ह मुंह में आवत आवत चटक जथे, जीभ ह, नाम ह ऊंच नीच हो जथे वो। ले, का होगे? पाँव परत हंव बड़की। हाँ, छोटकी बन जा, छोटकी। तोला शरम नहीं है? सबो जिनिस ला कहि डरे सऊ, हैं? रापा में खन के कुदारी में रपोट ले, रपोट ले बने, हैं? कहाँ ले बड़की हो गया मैं, हैं? कहाँ ले बड़की हो गया? तोर ले 1 सेकंड पहली हो मैं। अउ ते हा, हमर कुंदरू के संगवारी संगार, वो ह मोर ले 440 साल ले बड़े। ते हा, निपोरी नहीं तो, मोला बड़की बनावत हस। हाँ, मिही बड़े हरव, मान सम्मान करे कर, आनी बानी जिनिस ला कहि डरे सऊ। उसने होबे, त ते ह मोर ले बड़की होबे, धरिला, मैं तोर पाँव परहूँ। तिही बड़े, आगे में गड़े। ए, पाँव परत हंव बड़की। खुश रह, बने बने रह, रात दिन सास के सेवा म कर, डउका के लात खा, मार खा, अउ निहे जरहा रोटी ल खा। के, हैं, निहे बसिया कांदा ल खा। हाँ, ये, अइसने बने बने आशीर्वाद दे कर भाई। का होगे, नहीं सुने हव त? बहुत दिन होगे, तोर से भेंट नहीं हो रहिसे। पहली मार भेंट होवय, रात दिन साग मांगे ला आत, साग दे, साग दे कहिके, झूठल्ली। आई, कुछु केहे का वो? नहीं वो, मैं कुछु नहीं केहे हंव। तोर कान ह बजत होही। हैं? कहाँ रहे हस, कहाँ आत हस, कहाँ जात रहे हस? कोनो छुट्टी में रहे हस का? नहीं दिखत रहे। हाँ, मोर ननद के, जेठानी के, ओकर जीजा के, ओकर फूफू दीदी के, ओकर लइका, ओकर गर्लफ्रेंड के, ओकर दादी के, ओकर बहिनी के, माँ के, बेटी के बिहाव में गे रहे हंव वो। आई, तोर लाग हरय वो? लाग मानी नो हय वो, हमर पड़ोसी हरय, खास आना जाना चलथे हमर मन के। हाँ, हाँ, अइसे नहीं कह सकत। फेंकू, दुनिया भर के रिश्ता नाता गोरियावत हस। नहीं वो, रिश्ता ला समझही के बतात रहे हंव भाई। मर जाए, पूरा रिश्ता ह कट कट ले। आई, कुछु केहे का वो? बने हे, बने हे। किटकाट वाला फैमिली तो हे, डेयरी मिल्क जइसे हे, अइसे कहत हंव वो। आई, मीठा के बात झन कर बही, मैं तोला का बताऊं, या बल्लाड़ू, या बल्लाड़ू, वह का में लान, कैसे लान, का करन कि का है? हमर बिहाव घर में के हम या हब्बल लाड़ू, हैं? सब गांव वाला मन थर्रा गे, कैसे करबो, कहाँ लाबो, कैसे खाबो कहिके, तो कोन बपरा हा हार्वेस्टर ला लइस, ओमे मिंजवाइस, तब ओकर बूंदी बनिस, त लाड़ू बनाइस, तब खाइस बही, माँ कसम ईमान से। हाँ, उसने बही हमर ममा गांव में बिहाव होइस, ना जाने कौन सा देश ले कोन ह कैसे बना रिस होही ते। आह बड़ बरा, आह बड़ बरा, का में लेगन, कैसे लेगन, का में खान कहिके, ना जाने कौन सा देश ले कोन ह बनिस होही ते बही। वह 30 ठन छेरी गाड़ी लगइस, ओला धर के लेगिस हे, का में कैसे करबो, काला खाबो, कैसे खाबो कहिके, टंगिया, बोसला, आरी, कुदारी में काटिस, सबके दार ह भुतला गे बही। त एक झन बपरा ह, 30 झन महिला अइसे, तेहा आरा मिल में लेगिस बही, कुटी कुटी कटवाइस, त पूरा गांव भर ह खाइस हे। चुप रे लबरी, ओतक बड़ बरा, ओतक बड़ बरा, हैं? फेंके के हाथ उठे रे लबरी, नहीं तो ओतक बड़ बरा कोन बनाइस होही? जेन हा तुहर लाड़ू बनाय रिस होही अतका बड़, उही हा हमर घर के, हमर ममा घर के शादी में बरा ल बनाय रिस होही। मोर लबरी कहिथस रे बंचा। देख, गारी मत दे, ते होबे झूठी लबरी। हाँ, मैं झूठी हूँ, लबरी हूँ। देख, मार बासा तुरंती नहीं हंस, नहीं? लबरी नहीं तो उल्टी। देख भाई, बहिनी के लिहाज करत हूँ, नहीं तो फिर बता दूँ मैं तोला। हाँ, का फेर, का फेर नहीं तो, हैं? ये तो ओखी खोजथस रे मोर से झगड़ा करे बर, लड़े बर, हैं? ओ दिन कइसने बोरिंग में मार फ्लास के मांजत धोवत रहे, हैं? मोर पिए के पानी में पूरा गंदा कर दे, हैं? मैं कुछु नहीं केहों, राम नहीं भजे, चल रे भाई बहिनी ऐसे कहिके। हाँ, ये तो बड़े सिधरी हरस, दूध के धोए हस, हैं? भाई, ओ दिन कइसे मार कचरा ला हमर घर के दुआरी में फेंक देस अउ लइका का टट्टी ह हमर पूरा घर में पूरा पीला पीला हो गए रहे, हैं? हम देखे हन त राम नहीं भजेन, चल छोड़ भाई, बहिनी कहिके। अउ ते हमर लड़थस रे मोला रे, बंचक नहीं ते। हाँ, हाँ, उठक सबला उठक रे, उठकी, हैं? ओ दिन मार बोरिंग के पानी ला भल्लक भल्लक उलदत रहे, हैं? पिए बर पानी नहीं देत रहे, जल्दी जानते हैं रे। जानो मानो तो पुरखा के बोरिंग हे तइसे। हाँ, हमर पुरखा के बोरिंग हे, उलदबो, फेंकबो पानी ला, तोर का जात हे रे? देख भाई, जात वात में मत जा, नहीं फिर ठीक नहीं होही, बतात हूँ। उलद डर, फेंक डर, सब वो जिनिस ला कर डर। हम अपन घर के कचरा ला पूरा देवारी में फेंकबो, घर में फेंकबो, हैं? पूरा अंगना में फेंकबो, पूरा गांव के गली में फेंकहूं, हैं? कोन ह कैसे करही, का करही, काकर जरही, काकर पिराही, तेला देख लूं महूं। हाँ, करैया जर जाए, भभक जाए, हैं? जैसन करही तैसन पाही। चुप करो तुमन, कोनो नहीं जरे, कोनो नहीं मरे, पहले तुही मन मर जाओ। ते कैसे कहिथस बेटी? मैं बने कहत हंव, हाँ? एक एक बूंद के कीमत पानी तुमन का जानहू? सोचो, अगर पानी नहीं होही तो का दिक्कत होत होही? का दिक्कत होही? हाँ माँ, यदि बोरिंग में पानी नहीं रहा है, त तेहा ओ पारा ले, ओ पारा ले पानी लाथस नहीं। उसने जिहाँ दूर दूर ले पानी नहीं रहा है, तिहाँ डबरा के, तरिया के, नाला के पानी ला छान छान के पीथे। ऐसन दिक्कत होथे माँ पानी के तेहा। एक बाल्टी पानी, एक जग पानी बर जी ह रोथे माँ। का पान बेटी? हाँ, बहुत दिक्कत होथे, खाना नहीं मिलही त हमन जी जाबो, अउ कहीं पानी नहीं मिलही त? हाय। अइसने होही त एक दिन में ढलन जाबो बेटी। हाँ, जितना जरूरत हे उतना पानी के यूज करे करो, बूंद बूंद पानी ला बचाओ, कम से कम पानी उपयोग करो। ये धोए मांजे में पानी बर्बाद मत करो, कपड़ा धोत हो तुम कम पानी उपयोग करो, हैं? जल हे त जिंदगी हे, जल हे त कल हे, जल ही जीवन हे, समझे हो? इही ला समझा, इही ला। इही ला नहीं, तहूँ ह समझ। ये जे कचरा ला तेहा एती ओती फेंकत हस, ओहा गंदगी होही, पूरा सड़ही गलही, नाना प्रकार के बीमारी होही ओमे, हैं? ये गंदगी तकलीफ होही, तकलीफ पीड़ा ही मन ला होही, अउ कोनो ला नहीं होवय। हव बेटी, फेर मैं हा तो इही मेर फेंकथंव। इही मेर वाली बात नहीं हे। जब घर ह साफ रही, त गली ह साफ रही, जब गली ह साफ रही, त मोहल्ला ह साफ रही, अउ मोहल्ला ह साफ रही, त गांव ह साफ रही, अउ गांव साफ रही, त पूरा देश हमर छत्तीसगढ़ ह साफ रही। त कचरा ला एती ओती नहीं फेंकना हे, कूड़ादान में डालना हे। हव बेटी, बने सियानिन होगे हस, बने पढ़े कर, लिखे कस, अउ हमर कस अनपढ़ ला पढ़ाए कर। अपन आसपास ला साफ रखे के, हमर गांव ह साफ होही, त शहर ह साफ होही, शहर ह साफ होही, त पूरा देश ह साफ होही, समझे हो? अउ साथ में सबके ख्याल रखव अउ कोशिश करव, थोकन पानी, थोकन चाउर, या तो भात होवय, छत में होवय, या तो बाहर में होवय, तो वहाँ रख दव। अभी गर्मी के दिन हे, जीव जंतु बर, पक्षी मन बर वो काम आही। हाँ, अभी गर्मी हे, त पानी ला बचाए बर सोचव, जल हे त कल हे। ये थोक थोक में लड़ना ला बंद करो, सब साथ में जुल मिल के रहो, सबकी मदद करो जितना हो सके। धन्यवाद। सब मिलजुल के रहो, अउ हमर कस मत लड़हू।